सिंध में असां सिंधियुनि खे नौकिरी मिलण जो त को आसरो कोन्हे। धारिया माण्हू अलाए किथां अची विया, असांजी नौकिरियुनि ते कब्ज़ो करे विया। 2 एकड़ पालक जा हुआ, उहे बि मकड़ खाई विया। हिकिड़ो पंचर जो दुकानु हो, उहो खोलियूं था त पुलिस कुटे थी। कयूं त छा कयूं हाणे असां, पर ख़ैर ज़िंदगी त जीअणी पवंदी। मूंखे पंहिंजी फ़िकर कोन्हे। बस आउं चाहियां थो त बाबूराव हमेशह ख़ुशि रहे, उहो कॾहिं ॾुखिड़ी न ॾिसे। कंहिं पैसे वारे पेशेंट खे हिकिड़ो गुर्दो खपाए छॾींदसि, कुझु पैसा अची वेंदा। वरी हिकिड़ी अखि खपाईंदसि, वधीक पैसा अची वेंदा। वरी हिकिड़ो गुर्दो, वरी हिकिड़ी अखि, ईअं करे करे सॼो जिस्म खपाए छॾींदसि। ईअं करे आउं तव्हां ॿिन्ही खे 2 टाइम जी मानी कराए सघां थो। अरे अलाड़े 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 अला साईं, तूं एॾो भलो माण्हू आहीं। तूं बाबूराव जे करे पंहिंजी किडनी खपाईंदे, पंहिंजूं अखियूं खपाईंदे। ऐं त तोखे हरामी सम्झंदो हुअसि, पर तूं त ॾाढो भलो माण्हू आहीं। अला अला, ऐं पंहिंजे गुर्दे जी ॻाल्हि कोन पियो कयां, तुंहिंजे गुर्दे ऐं अखियुनि जी ॻाल्हि पियो कयां। Fucking